प्रयाग क्वीन। बिहाव घर में कुछ न कुछ खंगे रहिथे संगवारी, तो हमन जुड़ा पे ले ला रहे नहीं दे, चलो जाथन। संगवारी हो, हमन आगेन तैयार होए बर। फाइनली इकट्ठा तैयार हो जाथन बिहाव बर। संगवारी हो, देखो साक्षी मोर ले लुका के अकेला अकेला लहंगा ले डरिस, कखन जाके रायपुर लाके एकदम छुपे रुस्तम हे टुरी के तरह, मोला नहीं बताइस संगवारी हो। चलो तैयार होथन, तब मिलथन आप मन ला गाड़ी। तैयार होथन संगवारी हो, देखो आई मेकअप हो गई, होवत हे, आई मेकअप हो चुके दोनों के। तैयार हो गए। तो जोहार संगवारी हो, तो बारात के पिछला वीडियो में आप मन देखे रहो कि हमन बारात आए से पहली कतका एंजॉय करेन, कतका मस्ती करेन, नाचे हन तेला। और ये बारात के सेकंड पार्ट के वीडियो है। तो आज शाम को बारात आही, तो बारात आ चुके हैं वैसे, लेकिन हमन ह घर में नहीं आए हैं, दुआरी में। तो आए से पहले हमन एकरा तैयार होतन और एकरा तैयार होए बर आए हन, त एकरा मैं वाटरफॉल वाला हेयर स्टाइल बनात हो। तो चलो आप मन ला सीधा तैयार होके मिलथन संगवारी हो। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के प्रयाग पीना सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत है। संगवारी हो, आज हरे बारात, अउ अभी बारात ह आगे हे संगवारी हो, अभी परघाए बर गे हेबे, अउ लावत हे परघा के। अउ हमन सब कोई करा रेडी हो चुके हन, अउ अभी ना पान खवाही, वरमाला पहनाही, अउ हमन कलश बोबो, तेकर सेती हमन तैयार हो गए हन। तो चलो आप मन ला मिलथन ओकरा मंडप में, का का होही तेला दिखाहूँ, चलो। संगवारी हो, हमन एदे फाइनली रेडी हो चुके हन। बाजा के आवाज आत होही आप मन ला, बारात परघाए निकलत हे। चलो जाबो, हमू मन ह मतलब तैयार हो गए, कलश वलश। तो चलो जाबो संगवारी हो, बारात परघाए नीचे चलो। संगवारी हो, हमन आहन फैंसी दुकान, तैयार हो गए हन, आधा कुछ कुछ बचे, ओकर लिए कुछ ले बर आहन। देखो, मैं अउ साक्षी एकरा ये वाला घाघरा पहने हन। संगवारी हो, एमे देख हमन का का नहीं लेवत हन। सब चीज है ना, हमन इमरजेंसी में करथन संगवारी हो। देखो, मोर चूड़ी तनते तनते हे रे, हाथ पीला कलर है। अब कैसे करे त मैं, हाँ, एदे हमन तो जुगाड़ डरे, अब तहूँ जुगाड़ ले। जुगाड़ नहीं है दादा, ले हस। और जो भी हो, चलो। जो बोले। Thank you. सच में। धन्यवाद वैशाली जी, मिलने के लिए। सौभाग्य है मेरा। वैशाली दी के चैनल को बहुत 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 सपोर्ट करो फ्रेंड। Thank you. एक तो जुगाड़ कर। बारात आ गए संगवारी हो, देखो। बोला कर रहा, मैं वीडियो बना। तो संगवारी हो, देखो, बारात आ चुके हे दुआरी में, अउ अभी वरमाला पहिनाए बर दीदी मन भी आ चुके हवे, अउ एकरा मस्त गाना गात रहिस हवे, मस्त माहौल रहिस हवे। अउ संगवारी हो, मैं ना कलश बोहे रहे हूँ, तेकर सेती ना मोबाइल ला कोई दूसरा ल पकड़ा दे रहे हूँ, अउ ना बहुत ज़्यादा हिलत रहिस हवे, काबर कि बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे, वीडियो बनात नहीं बनत रहिस हे, तेकर सेती हिलत रहिस हवे। अउ एकरा देखो संगवारी हो, हमर दिशा दीदी यहाँ के जीजू पहली आ चुके हवे। आप मन ह संसा दीदी यहाँ के जीजू ला तो देख ही डले हो, त एकर दिशा दीदी यहाँ के जीजू ला भी देख लो। अउ एकर हंसा दीदी के जीजू घलो आगे। अउ अभी वरमाला होही संगवारी, तो चलो आप मन ह ओरिजिनल वॉइस के साथ मजा लो वरमाला के। मोबाइल ह दिशा दीदी के साइड रहिस, तेकर सेती दिशा दीदी के ज़्यादा वीडियो बने हवे। अउ हंसा दीदी यहाँ के जीजू तो इतना खुश हो गए कि एक्साइटमेंट में नाचे लग गए। देख सकते हो आप मन ओकर खुशी ला। अरे कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? अरे हाय रे। ओ भुलेश्वर के मया राज रे। तो संगवारी हो, वरमाला पहिनाए के बाद पान वान खवाइस, ओकर बाद ना हमन ह अपन कलश बोहरेन, ओकर सगुन मांगे हन। ओकर बाद जीजू मन अंदर अइसे घर के अंदर, ओकर बाद एकर मड़वा कर एक ठन अउ नेंग होथे, मड़वा मारथे ओ वाला। तो एकरा ढेरहिन मन पर्रा ला धर के अइसे खड़े हे, तहान ओकर बाद ना लाल भाजी खवाए बर जाही। तो संगवारी देखो, बारात आ चुके हे दुआरी में, अउ का कथे, वरमाला हो गे। अब एकर अभी कुंवारी पूजा होत हेबे। देखो। संगवारी हो, एकर आप मन सोचत हो, हंसा दीदी अकेले बैठे हो, दिशा दीदी जीजू के साथ बैठे हे, काबर कि अभी दिशा दीदी के ना सगाई नहीं होय रहिस, तेकर सेती अभी ना ओकर शादी के दिन ही अभी ओकर सगाई होही। तो एकर अब हंसा दीदी के जीजू नहीं आहे मंडप में, दिशा दीदी के जीजू आए हे, ओकर मन के सगाई होही, तभी वो एक दूसरा ला अंगूठी पहनाही। दिशा दीदी सगाई नहीं होय का अभी होवत हे, देखो, है ना, यही बात। भारत माता की। तो भारत माता कब हरे? तो वो का हरे? संगवारी हो, देखो, हमन आ गए रिसेप्शन हॉल में, काबर कि हमन ला पहली दीदी मन के लिए ना डांस प्रैक्टिस करना है। तो एकरा हे खाना पीना, अंदर में स्टेज बने, तो ओकरा हमन करबो। देखो, अरे तड़ से मेरे यहाँ आ तो। देख हमर भाटो। ए, का बोलथे ना? भवन में। भवन में। भवन में। भवन, चलो। में आना तभे तो कुछ होही तो। वहाँ दे। चलो संगवारी हो, डांस प्रैक्टिस करबो एक कने दीदी मन बर, ठीक है? चलो। संगवारी हो, मोर भाटो अभी अइसे आज भारी हैंडसम दिखत हे, देखो। स्मार्ट हो। ता। संगवारी हो, अंदर सजावट हे ना, मोर बहिनी, मोर बेटी हे, लेगत हे। संगवारी हो, जब मैं रिसेप्शन हॉल में आए हों ना, तो मोर दीदी के बेटी मन ह बोलिस हे कि मौसी, अंदर बहुत सुंदर सजावट होए, चल तोर आंख बंद करके ले जाबो, ऐसे करके। तो मन मोर आंख बंद करके ऐसे ले जाइस हे। अउ सच में अंदर बहुत सुंदर सजावट होए रहिस हेबे। अउ एकरा मोर भैया मन भी आ चुके हे। आप मन पूछत रहे हो ना संगवारी हो कि सीजी के पारस कहाँ हे, कैसे नहीं आए, तो एकरा देख सकथो आप मन, आ गए हे भैया। देखो भाभी ल काबर नहीं लास भैया एकदम। अरे तब बाबूजी हे रे, एकदम तबीयत ठीक। अउ तहू नहीं लास भौजी ला। ते काबर नहीं लाने जी? तो वो अभी तो समझ में आता। अउ जबकि तोर घर में चल बाबूजी हे, एक घर में कहीं नहीं हे, तभो नहीं लइसे। रिसेप्शन चालू हो गए, सबके खाना पीना चालू हो गए। तो चलो हमन सबसे पहली खाबो डोसा। सबसे पहली हमन डोसा ले लेथन। थाली। Yes, thank you. अरे हो, हमन ओती चल दे रहे, जूता लुका रहिस, एक झन जीजा ला लुकाए हन, अउ एक झन के दूल्हा राजा मन धर ले, अपन इसने कोन करथे ना? ता, चलो मांगो। साक्षी, साक्षी। ए संगवारी हो, हमन ला जूता लुकाए हन, एदे। अउ संगवारी हो, बड़े ला मैं लुकाए हन। अउ एदे संगवारी जूता मिल गे, ठीक है? एदे। अउ हम मन के शादी के ही सबले ज्यादा इंतजार रथे जूता लुकाई के, ठीक है? कुर्ता वो पहनी है, गोल्डन कुर्ता वो पहनी है, नहीं? बुआ कुछ बोलना चाहत हो? संगवारी हो, देखो, एकरा अभी टिकावन के तैयारी चलत हे। चलो भैया, मैं घर आ रहे हूँ अउ अभी फिर से जात हन हमर रिसेप्शन हॉल में। आवाज एकदम चेंज हो गई रोज के जगह जगह में। संगवारी हो, देखो, रिसेप्शन हॉल में हमन आ चुके हन अउ दुल्हन दूल्हा स्टेज में आ गए हे, बट हमर फैमिली के मन कहाँ दिखत नहीं। अरे कहाँ रे हमर घर के मन? रानी रेशमी कति बर, कति बर? फोटो खिंचा ले। संगवारी हो, कुंवारी पूजा होइस हे अउ दीदी के सगाई होइस हे, ओकर बाद ना एमन ह रिसेप्शन हॉल में आ चुके हे। तो सब कोई फोटो वोटो खिंचात रहिस हे, हमन बस बचे रहे हवन। तो फिर हमन ह आए हन, मैं अउ योगू दीदी अभी स्टेज में फोटो खिंचाए बर। संगवारी हो, अउ हमन जो जूता लुकाए रहे ना, वो कोई, मतलब ना, ओकर बाद फिर से हमन पहिन के वापिस आगे, हमन ला एक बार फिर से जूता लुकाए ला पड़ही। तो चलो, पहली हमन एकरा फोटो वोटो खिंचा लेथन, फिर घर जाबो अउ फिर जूता लुकाबो। ए दे संगवारी हो, मैं स्टेज में आ चुके हन फोटो खिंचाए बर। अब मोला अब्बड़ नींद लागत हे, फिर मैं थोड़ा फोटो खिंचाहूँ, तन घर जाहूँ, ठीक है, जल्दी से आओ। सेल्फी ले तो देखो। सेल्फी ले तो। तो संगवारी हो, एकरा हम स्टेज में आ चुके हैं। तो सबसे पहली हंसा दीदी, हंसा दीदी यहाँ के जीजू से मिलवात हों आप मन ला। हंसा दीदी यहाँ के जीजू बहुत ही ज़्यादा मस्त, मस्त फ्रैंक हे, ओहा बहुत अच्छा लगथे ओकर से मिल के मोला। ओकर बाद हमन दिशा दीदी के पास गे हवन। और संगवारी हो, आज के दिन दुल्हिन दूल्हा मन बहुत ज़्यादा बिजी रथे, एती ओती सब कोई सेल्फी लेत रथे, तो बड़ मुश्किल से मैं ओकर मन संग सेल्फी ले हवों एकरा। दिशा, हाँ, के समाज के दिन दुल्हिन मन हा। ए दे संगवारी हो, दिशा के सहेली गीता मन हा, चल सेल्फी लेबो। तो खाना खा लिया? नहीं खाए। राम तो नहीं खाओ। चलो संगवारी हो, एती ओती ल दऊ दिखात हव। रुद्राक्ष झाऊ माऊ करत हे, ए दे वंदना हा। माँ, अउ ए दे रुद्राक्ष। अउ ए देखो, खुशबू दीदी मन ह वीडियो वीडियो बनात हेबे। तो संगवारी हो, जब रिसेप्शन हॉल से वापस आए के बाद फिर एकरा दीदी जीजू मन मंडप में आ चुके हे अउ एकरा बिहाव के नेंग जोग फिर से चालू हो चुके हे, टिकावन अउ भांवर के। तो एकरा मैं अउ साक्षी बैठ गए रहे मंडप में निगरानी में कि कब जूता मिले अउ हमन कब ओला लुकावन, ऐसे कहिके। तो मैं एकरा जात हूँ जूता लुकाए बर। पता चलिस हे कि जूता ओकर ढेरहिन ह धर के बैठे, त मैं गे हूँ जूता ला टप ले धर के आ गे हूँ। अभी लाई भरे वाला रसम हे संगवारी हो। तो मारहूँ तो पूरा चपड़ जी होता। मोरो मोरो संगवारी हो, देख सकत हो अभी वीडियो बना बना के खावत हे। तो संगवारी हो, एकरा लाई ला गिराए वाला रसम होथे, सिंघोलिया गिराथे वो वाला। तो ये रसम ला भाई मन करथे, मतलब लाई ला भाई मन भरथे। तो ना सात बार ना लाई ला ऐसे भरथे, छोटे से सुपा रथे ओमा करके सात बार गिराथे लाई ला। ओकर बाद सातवां बार में एक भांवर घूम के ऐसे सिंघोलिया ला दायां पैर से गिराथे। एकरा हंसा दीदी सिंघोलिया गिराथे। तो ऐसे सात बार ले रिपीट करथे। एक साइड हंसा दीदी के मड़वा हे अउ एक साइड दिशा दीदी के मड़वा हे। अउ दिशा दीदी के भी लाई भरे वाला रसम होथे, जो पोषण करत हे। दिशा दीदी के छोटे भाई हरे पोषण। अउ संगवारी हो, ये पूरा होइस ना, जब नेंग भांवर पूरा सात भांवर होइस हे, ओकर बाद ना जूता पहिनाए के बेरा आथे। तो चलो, हमन ह जूता लुकाई में कतका डिमांड करे हन, तेला दिखाहूँ। जूता लुकाई के बेरा आ गे हे। के हजार? 5000। तोला? अच्छा, ते तोर बुआ है ना? वैशाली, कितना चाहिए? 5000। दोनों पक्ष से 5-5। ले, ठीक है। हाँ, शायरी हो जाए। चलो, चलो, भाषण कम करो, 2000 एक। नहीं, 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 मत, 2500 दे, बाकी मैं आधा। दोनों मिला के 5000 दो, दोनों मिला के 5000। नहीं, नहीं, दोनों मिला के 5000, दोनों मिला के 5000। कहाँ आंसू दिशा कने दी, देखो। 2500 दो, 1000 में अभी कुछ नहीं है भाई। लड़ाई खत्म नहीं, जल्दी दे, चल। नहीं, नहीं, समय पर। कैसे नहीं तो सब जन साली सगलाही, सब जन सजा दवा में तब दूँ। चल, चल, नहीं, नहीं, रुक, रुक, सब वही, चल, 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 समय नहीं है अपन पास। हाँ, चलो, चलो, आया, चल, चल। जीजा ना, जीजा 10 बार आई, 10 बार मांगो। 1000 में बहुत। ठीक है, ठीक है। कैसे नरेंद्र? 12 पैसा। मैं, हाँ, कैसे दे दूँ पैसा? अरे, अरे, पूछ ना। एक झन साली दुल्हिन बने हवे। अउ का, एक झन साली दुल्हिन बने हे, वो ओकरो हिस्सा निकलही। कोई, कोई ना, जल्दी उठाओ, ओकर कपड़ा उठा, जल्दी, जल्दी। ओकरो हिस्सा निकलही। संगवारी हो, जूता पहिराए के बेर बहुत जल्दी जल्दी करत रहिस हे, काबर कि 12 बजे से पहिली विवाह संपन्न करना रहिस हे। बहुत जल्दी जल्दी करत रहिस हे सब कोई। ओकर बाद सीधा ना सिंदूर वाला रसम होइस हे, सिंदूर दान के रसम होइस हे। अउ एकरा विवाह संपन्न होगे, काबर कि संगवारी मोर मोबाइल वतकीच बेर खराब होगे, बिल्कुल भी वीडियो नी बन पात रहिस हे। तब मैं अपन मोबाइल ला छोड़ दे रहे हूँ, एकर से आगे वीडियो नी बना पाए हूँ। तो बिहाव के वीडियो बस अतके धुरिहा हे, आगे विदाई के वीडियो ओला मैं नेक्स्ट पार्ट में लाहूँ, काबर कि वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाही। तो आज के वीडियो ला बस अतके धुरिहा रखथन। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखे बर धन्यवाद, टाटा।